संगवारी हो, देख सकथो कतका पानी गिरत हे रे। त संगवारी हो, बरसात के दिन में यही हाल होही, किचिर गई। संगवारी हो, देख सकथो हमर दुकान के सामने ह कैसे भर गए हे अच्छा खासा। त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से हमर नवा वीडियो में। त संगवारी हो, देख सकथो अभी बजे 2:30 करीब करीब, अउ अतना तगड़ा मौसम करे हे मस्त। नहीं त फेर इसे दर ना ये 2:30 बजे कड़कती धूप रहिथे, ते आज का बात हे, मस्त से सुहाना मौसम करे हे, मजा आवत ना। त संगवारी हो, फिर हाँ, हमर व्लॉग में बने रहा। त देख सकथा संगवारी हो, आमा कैसे फरे हमर घर के आदे, मस्त फरे रहिथे यार, लेकिन का हे ना, ये जो हवा गर्रा करथे ना, तेमा आधा ले ज्यादा कैसे मा बद अब बद गिर जाथे, अउ आधा ले ज्यादा ना खवा जाथे, टूट जाथे। अउ हमर रात के उठ के सो जाथे ना, त 11 बजे, 11:30 बजे, 12 बजे ना, हमर गांव कुछ कुछ चोरहा चमारा टूरा मन ह चोराए बर आथे। देख सकथो संगवारी हो, नहीं फेर फरे बर मस्त फरे रहिथे। देख सकथो, इसे तो उतना अच्छा से नहीं दिखत होही। त संगवारी हो, खाली पीली हम अस्कट लगत हे, त जात हव बालसमुंद जाहूँ, थोड़ा सा घूम के आहूँ। त संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ बालसमुंद, लेकिन बालसमुंद में बैठे हूँ, नाश्ता करहूँ के। अउ देख सकत हो, एक ठो समोसा बेचते हैं, काबर की समोसा एकदम जुड़ा गया यार, बहुत ज्यादा वाला। हलवा झलवा खा के हो गया शाम। अब देख सकत हो कतना तगड़ा मौसम बना ले हे, जानो मनो अभी लगथे पानी गिरही। आज देख सकत हो दू दिन कतना तगड़ा एकदम पानी गिरत तक देख सकत हो नीचे ला, ऐसे नहीं दिखत हे, लेकिन पानी गिरत हे। यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, यहाँ देख सकत हो। त संगवारी हो, देख सकत हो कतका पानी गिरत हे रे। आए गर्मी में नहीं फेर कोनो पानी नहीं गिरे, त ये साल पानी गिरत कस के अच्छा तगड़ा देख सकत हो। ऐसने पानी गिरे तब हमर बोर के लेवल आ जाए। नहीं है, नहीं, अभी नहीं है, आप लेवल नहीं आए। अच्छा गिर दिस नहीं, 8 दिन लग गिचा दे। संगवारी हो, देख सकते हो यार, भारी भयंकर पानी। त संगवारी हो, पानी गिरिस त देख सकते हो गली मन के हाल कैसे कैसे हो गए। हाँ दे, बाइक वाइक खड़े गिरिस, सबके छत ला पानी गिरत, हमरो छत ला पानी गिरत, देख सकते हो। ये में एग्जॉस्ट बना है, तेवल देख सकते हो, खिड़की में लगा भाग ला पानी वानी नहीं जाए। खुला है तो जा सकते हो, लेकिन नहीं जा, टच भी नहीं हुआ ना एक बूंद पानी में। देख सकते हो संगवारी हो, पानी वो अच्छा बचा, हाँ दे, ओकर दीवाल के पूरा ये उधर गए। दो मर के हे जो ऐसे बनाए साबित छाबी रहिस ना, बदला गिरिस। त संगवारी हो, बरसात के दिन में यही हाल होही, किचिर गई है ज्यादा, मजा नहीं आवे। लेकिन का मस्त लगथे, लाइट रहिथे घर में, अउ पानी गिरत रहिथे, मोबाइल में फुल चार्जिंग भी रहिथे, तब मजा आथे संगवारी हो, बहुत ज्यादा आवे। बैठे बैठे ठंडा ठंडा हवा के आनंद लेवे, भारी मजा आ जाथे। त संगवारी हो, अब का बताऊँ आप मन ला, अम्मा भी दुकान लइसे, अउ पूरा का का माढ़े रिहिस तेमन फिर के कोनो ध्यान नहीं दिसे, हमर भाभी भी ध्यान नहीं दिसे, हमू मन ध्यान नहीं देन, त अम्मा हमर साथ चिल्लावत। पानी गिरत हे, दिखत हे, सब बदबद, बदबद पानी गिरत हे। सकथव कतना पानी गिरे हे, पूरा जमीन ला कच्चा कर दीस। देख सकथव, मेरे डबरा रहिस ते अधरे में पानी भर के देख सकथव अभी ले। ये दे। आ गर्मी में मतलब आज पानी गिरे संगवारी हो, नहीं फिर 3-4 दिन ला हवा गर्रा, हवा गर्रा करके पूरा टाल देत रहिस हे। अब आज गिरे अच्छा पानी, थोड़ा से इतना खास नहीं, लेकिन अच्छा गिरिस हे। ये देख सकथव जो कैसे भरे हे। त संगवारी हो, देख सकथव हमर दुकान के सामने ह कैसे भर गए हे अच्छा खासा पानी। संगवारी हो, देखे ह हमर दुकान के सामने में कैसे पानी वानी भर गए। काय हे, हमर गांव के सरपंच ह नाली वाली कुछ नहीं बनाए अभी, अउ ना 1 साल, 1.5 साल तो होई गे, मतलब सरपंच बने वाला, ऐसे तैसे निकल के पता भी नहीं चलिस हे। त संगवारी हो, यही हाल के देख सकथव, नहीं बनवाए तेकरे सेती वो जग के पूरा पानी भरे। अब पानी ह कम से कम हर महीना साफ होए बर पैसा आथे, बोलथे भाई, महूँ नहीं जानो। त संगवारी हो, ये पानी गिरत म भी मैं जाहूँ जात बालसमुंद। गाड़ी के चाबी निकाल ले हच। दे। त संगवारी हो, बने रहा हमर ब्लॉग में, फिर मैं जाहूँ बाल समय। ओतका टाइम फिर गे रहेंव, अभी फिर गे रहेंव। ओतका टाइम घूमे ल गे रहेंव। तो अभी काम से जात हूँ संगवारी। अरे भाभी के बर्थडे, मोला बिल्कुल पता नहीं रहिस यार, बिल्कुल भी पता नहीं रहिस। मोला शाम के पता चलिस कि भाभी के बर्थडे ऐसे कहिके, और ओकर बाद अभी केक वेक लाने हंव, वीडियो नहीं बना पाए हंव, काबर कि तो ना मोबाइल लाइनो नहीं रहिस हे, मोबाइल ना अगर चलत रहिस तो वीडियो कहाँ बनाते। रात बिकाल के अभी लाने हंव ना 8 बजे अभी। बस संगवारी हो, अब आप मन से मिलबो सीधा जतका टाइम केक काटबो ततका टाइम। त संगवारी हो, फिलहाल अभी बने रहा यार। संगवारी हो, कल तो लाइन आबे नहीं करिस हे, एकर सेती ना वीडियो वीडियो बना नहीं पाए हंव, काबर कि तो मोर मोबाइल हा बंद हो गइस, शाम के चार्जिंग नहीं चढ़ा रहे हंव, और ऊपर से शाम कन के जो हवा गर्रा करिस ना, तो लाइन आबे नहीं करिस, रात भर नहीं आइस। त संगवारी हो, आशा करथन आज के वीडियो आप मन ला पसंद आइस होही। पसंद आइस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहले पहुंची। त जय जोहार संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में।